तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन जात हन अभी, हमन कहाँ जावत हन? हमन जात हन कैफे। अउ आज मोर फ्रेंड के बर्थडे हरे, तो मैं दिखात हूँ कि कौन से फ्रेंड के बर्थडे हरे। मनीषा, आ रे, आ। बर्थडे गर्ल दिखात हूँ मैं, बर्थडे गर्ल। ये देखो, बर्थडे गर्ल। आज एकर बर्थडे हरे, सब झन हैप्पी बर्थडे विश करो, ठीक है? एला देखो, सब झन बन के गे हवे। ये दे, ये रे नेहा, प्रिया, अउ ये मैं। चलो, चलो। हमन ला जाना है कारावास कैफे, अउ हमन ला एड्रेस ही नहीं पता है कि कारावास कैफे कहाँ पे है। लो, लो जी, हो गया जी। नहीं पता तो वही मन पता है। हमन पहुंच गए कारावास। देखो, यहाँ पे कारावास लिखा है। अभी बंद है, बंद है, बंद है कि खुला है? कैसे खोलते का? खोलो ना। चलो ना। चप्पल पहन के जाओ, चलो, चलो। चला। ये देखो, कारावास। यहाँ पे देखो। ए यार, इंग्लिश में काम करना। ये दे। ये यहाँ के हरे मेन्यू ऐसे रथे, ठीक है। ये एकर नाम कारावास ऐसे पड़िस हे, काबर के जेल जैसे है पूरा। और रूम के ठो एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात ठो रूम है, ओकर वजह से ये एकर नाम कारावास पड़िस हे, ठीक है। यहाँ के मेन्यू खावत हे, वही बस खावत हे। अभी हमन हा लेट से खाबो, अभी नहीं खाबो, हमन तो दूसरा खाबो। देखो, हेल्प करे लागे खाओ। तो अभी हमन यहीं पास ही खड़े हैं, कारावास के पास। ये हरे मॉल, ये भी हरे मॉल। एशियन न्यूज़, अच्छा यहीं पे होथे यार, ग्रैंड एशियन न्यूज़ वाला देख। वहाँ अंदर अच्छा है रूम। अच्छा, यहाँ हाँ, बलून वाला रूम पूरा है। ये कैफे हरे? हाँ, कैफे भी है। मैं अब फर्स्ट टाइम ऐसे कैफे आ हूँ, सच्ची बतात हूँ आप मन ला। Happy birthday to you. Happy birthday, dear Manisha. Happy birthday to you. मैं मिला के आता हूँ छोटा सा। ये गिर गया। युक्ता का बोलथे पता है? संगवारी, युक्ता का बोलथे पता है? ये नीचे में रख दे रही से बोलते हैं। युक्ता बोलथे, नीचे में रख दे रही से। अउ हमर मन के प्लेटिंग अभी हो चुके हे, बाहर भी बर्थडे मनाए होथे, अउ खवाथे मन। अब मोर प्लेट देखो, का हक्का नूडल्स, सब झन खवात हन। हमन के गाड़ी के पेट्रोल खतम हो गए, तो हमन जाथन पैदल, पैदल, पैदल। हमन जाथन पैदल, वो कहाँ? मोला दिखते नहीं है पेट्रोल पंप। अपना ढाबा दिखा रही हूँ। ए हरे 1011 कैफे, ये हरे रेनबो कैफे, और कहाँ है हैशटैग कैफे? वहाँ दे रही हूँ गाड़ी अभी। ये हरे पेट्रोल पंप, और हमन जाबो अभी गे। तब हम लेके बहिनी मन सोच तो हमन आहन मनीषा घर, अभी मनीषा घर में भी पार्टी देवत हे हमन ला। इधर मन के ब्लॉग रुकबे नहीं करे। स्टील पार्टी। अउ ये हर एकर बर्थडे के। ए डहा ले ब्लू ब्लू, अउ ये ऊपर साइड ले मस्त हे। ये आई, आई, सॉरी मम्मी, वहाँ आधे देत लो माला। चलो, मैं भेजे हो तारी। ले नहीं, बोल ना, का बोलत रहे से, बोल, बोल। Happy birthday to you. चलो, ए, हाथ दे, फाड़ के नहीं से, नहीं कर। इसने छोड़ी से, मैं बच गया, मैं आजकल ऊपर एक्सपायरी डेट वाला मैंने रख दिया है। करे, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे, वीडियो बना। Happy birthday to you, happy birthday dear Manisha, happy birthday to you. Happy birthday dear बेंद्री बोलो। पूरा कौन है? Oh my God! Oh my God! Oh my God! ये है रियल बर्थडे। बाप रे। मोर दारी। कइसे बेंद्री कस हमन बनात हे, देखत हस? हमन गरीब मन गरीब वाला गिफ्ट दे हन, सबो झन मिलके। To you. अउ बोलबो। अरे बाप रे, भिखारी वाला फोटो लगा है। एक नंबर। एती देखाबे। ए, नहीं दिखात रे, नहीं दिखात। ए रे, एती देखा ना रे। कब